सुदामा जी री लुगाई आपरा पति ने के, आओ थे को नी, मारे कृष्ण जैड़ा मित्र है, कृष्ण जैड़ा दोस्त है, तो पछे आपणे रोटी रो न कपड़ों रो न फोड़ो की, टाबरिया उघाड़ा ही फरे। गुजरात में पोरबंदर है, जठे सुदामापुरी है, दुख रा दिन काटे। सुदामा री लुगाई ने कहण लागा सुदामा जी के तिरिया जात अकल री ओसी, क्या पूछे मेरी मतियारी, अर किस्मत में दाळीदर लिख दियो, वो क्या करे मेरो गिरधारी। अर निर्धन को धणी सांचो सांवरियो, दुर्बल को बल गिरधारी। लुगाई ने कहे, तू काला होया हो, लुगाई जात है, लुगाई री एडी में अकल वे, तो कऊं बातों करे? उण कृष्ण ने कांई हाथ में बात है जको अपणो दुख दूर कर सके? सुदामा जी रे घरआळा कहे, थे काली बातों मती करो, वे तो भगवान है, और भगवान तो भाठे रा मिनख बणा दिया। दोय दोय पेड़ कदम के तारे, तार लीवी गौतम नारी। अरे विश्वामित्र यज्ञ संपन्न कियो, आप बणिया था चौकीदारी। अरे निर्धन को धणी सांचो सांवरियो, दुर्बल को बल गिरधारी। भगवान तो खुद विश्वामित्र जी रो यज्ञ संपन्न करने वास्ते खुद चौकीदार बण परा और राक्षसों रो संहार करियो और यज्ञ संपन्न करायो और भाठे रा मिनख बणा दिया, दरखतों ने तार दिया। न अपने तो आ छोटी सी बात है, कांई बात करो। थे उठे जाओ जणो थाने कांई के? सुदामा जी के तो है, कांई केवे? के देत हैं जिसको देत हैं, सुनो सुदामा दास। अरे बिना दिया देवे नी, फेरा फिरो 50। दियो बिनो मिले कोनी। जणो सुदामा जी रे घरआळा गया भिक्षावृत्ति करने और सावळिया लेन आया, उण सावळों री फूलियों बणाई और एक पोटकी रे मों बोंधन दीनी के जाओ, भगवान मिले नी द्वारकाधीश, जणो उन्हें आ भेंट दे देजो। अब आ है फूलियों री भेंट ले परी द्वारकापुरी में गया, अन पोळों रे माथे बंदूकों लियोड़ा न चौकीदार ऊभा, घड़ी तो जावे इण पोळ में, घड़ी जावे उण पोळ में, यूं फरे। तो सा करते बेटी केतली गरम घणी वे। वे तो सा हुए, पण बेटी केतली गरम वे। राजा रा वे आदमी के, ए भाई, अठे फरे कीकर है? कोई चोरी करी, कऊं बात है, कीकर आयो है? के मारे कृष्णिये हूं मिलणो। अरे मुंडे हावळ बोल, मैं तो द्वारकाधीश को, द्वारकापति को, राजा को, तू कांई कृष्णियो कृष्णियो ढूको। पण उम्र में भगवान कृष्ण सुदामा जी बड़ा हा, मोटा होता। अरे। बाल मित्र हा। खमा महाराज। जान है, भगवान कृष्ण ने कह्यो, बारे एक आदमी ऊभो है, आप हूं मिलणो चावे। अरे। नाम कांई? के नाम तो सुदामा बतावे। अरे सुदामा रो हुणता वेदो भगवान द्वारकाधीश दौड़िया। उठबाळे पगे। आए बाथ में गर परान आपरे तख्त रे माथे ले जान विराजित किया है। खमा गुरु। और सुदामा जी री वा दीन दशा देख आंखों रे मों ढळक ढळक आंसू पड़े। अरे। और उण आंसू पग खोळे सुदामा जी रा। खमा। स्नान करायो, ताजा कपड़ा पहराया। अरे। और पूछे, मारी भाभी सा न टाबरिया न हेंग होशियार है, हावळ है? हाँ। के हेंग राजी खुशी है। हवे। तो मारी भाभी कांई भेंट मेली कोनी? हमें वा है फूलियों री कोथली कालती काटी करे। लुकावे, लुकावे। तो भगवान तो सर्वव्यापी वे, वे घट घट री जाणने वाळा है। अरे। भगवान मारी झड़ाप। खमा। एक फूलियों रो भागो, दूजो, तीजे में तो राजगादी हाथ पकड़ियो। हाँ। के तीन लोक री माया परी दो। और अब उठे रेवण लागा। 1 दिन, 2 दिन, 10 दिन, 15 दिन, 20 दिन निकळ गया। अरे। तो देवताओं रा शिल्पकार कुण? अपणा शिल्पकार सुतार बंधु कारीगर, अपणा शिल्पकार। देवताओं रा शिल्पकार भगवान विश्वकर्मा जी। अरे। विश्वकर्मा जी भगवान ने आदेश कियो। अरे। विश्वकर्मा जी गया सुदामापुरी में और है सुदामा जी लुगाई ने कह्यो, थारे मकान री रसोई रो बीजो वास्तुशास्त्र हूं। के कांई करने आया हो? के थारे मकान बणाओ। के हाँ, हाँ, एड़ो काम मती करो। हाँ, हाँ, हाँ। के क्यों? के देखो, ए झूंपड़ियों दी है थाने। हाँ। इयों रे उठूं मांग मांग घणो खाधो। अरे। ए तो रही घा फूं री झूंपड़ियों में। हवे। अन मैं रहूं महलों में। हाँ। एड़ो काम आपणे नी करनो। अब मिनखों रो भाव जाणे मारे एकले री वे ने हेंग धन बीजो। हाँ, गाड़ी। हाँ, गाड़ी ने बंगला ने सब मारे ज वेणा। अरे। बीजे पाड़ोही नी होणा चाहिए। हाँ, हाँ। पहला एड़ो भाव मिनखों को होतो। होतो कोनी गुरु। पहला खेत खड़ता नी। अरे। हळोतियो करता नी। हाँ। जणो थे बूढ़ियों ने पूछो, हळोती में हळ माथे हाथ देता जणो कबूड़ रे भाग री, गरीब गुरबे रे भाग री, सबों रे भाई सैण ने भाग री, भगवान दान देजो, उणने लारे लारे मने ही देजो भाग। अरे। एड़ी मिनख पहला आस करन खेत री खड़ता। खड़ता। पण हमें तो आपरी जोणो सुदामा जी री लुगाई कह्यो, बणाओ मकान। हाँ। जणो ते रेन झोंपड़ियों। हाँ। इयों रे भेळो बणाओ। अरे। तो पूरी सुदामापुरी जी रो, ऐ सुदामापुरी रो ऐ निर्माण कियो विश्वकर्मा भगवान। हवे। और 20 एक दिन सुदामा जी भगवान कृष्ण ने कह्यो, हमें घिरे जाणो पड़े। हैं? घिरे जाणो पड़े। हाँ। दिन खासा निकळ गया। अरे। तो के हालो थोड़ी बहुत हूँ थाने पहुंचान आऊं। अरे। अपणी कोई मेहमान आवे तो गाड़ी छांडने को आवे। हाँ। आ तो भगवान ने रीति निकाळियोड़ी। भगवान किलोमीटर, 2 किलोमीटर पहुंचावणे गया। अरे। और सुदामा जी ने कह्यो, हमें होरा जाजो। हाँ। अन भाई रे सुदामा थोड़ा कपड़ा उतारे मोळा ने थोड़ा पाछा हागे पैर देवे। हाँ। सुदामा जी कह्यो रे, इने खन देवण ने कईं कोनी। हाँ, 20 दिन खोटी कर दिया। अरे। बस्ती में फिरिया, धोन भेळो कियो, टाबर होरा केड़ा जीमता। हवे। अरे, केड़ो काम कियो, मिनी आडी को फिरी नी। हाँ। मैं तो देखियो भाई, अठूं लुगाई हूँ डरे जको पहुंचावण हाली उठे कईं दे। अरे। पग आगो धरे ने पाछो पड़े। हाँ। भगवान माया रूपी दो सोर बणाया। अरे। धके जावते सुदामा जी री झड़ती लीनी। हाँ। कने कईं निकलियो कोनी। ओहो। एक इण कनूरे में, एक इण कनूरे में। हाँ। अन सुदामा जी कह्यो रे बेटो, हावळो होयो। हाँ। धन दे दियो होतो। अरे। तो ए सोर अठे लूट अन ले लेत। हाँ। आपे तो होता जेड़ा जेड़ा रे। हाँ। अन उण कृष्ण नो ईशान भळे नेरो होत। नेरो। नी होयो, दियो तो हावळो, खाता धरिया पग। अरे। सुदामापुरी में जावे तो है महल माळिया बणियोड़ा देखिया। अरे। अन सुदामा जी के रे, केड़ो दिन गोतो खादो। ओहो। उठने गयो जड़े अटकणी प्लॉट माथे कब्जो कर दियो। ए लो। या थी मेरी राम कुटिया, या कोई नरपत आ उतरे। उतरे। ताल पखावत मृदंग बाजे, नटमो नृत करे करे। अरे। अरे मंदिर देख डरे सुदामा, देवळ देख डरे डरे। डरे डरे। सुदामा जी के रे, केड़ो काम कियो। ओहो। केड़ी लुगाई रे बाते लागो। हाँ। क्यों उठे जाणो पड़े? हाँ। पहली पोळ गज हस्ती घूमे, दूजे तुर्क खड़े खड़े। अरे। और तीजी पोळ में विश्वकर्मा जी ऊभा, खंबे माथे रतन जड़े जड़े। जड़े जड़े। मंदिर देख डरे सुदामा, देवळ देख डरे डरे। भगवान विश्वकर्मा जी चार भुजा धारण कीधोड़ी। ओहो। धोळी दाढ़ी आयोड़ी। अरे। धोळी पंचकेशी है। खमा। अन चार भुजा धारण कियोड़ी। अरे। हथौड़ी लीने हीरा पन्ना जड़े खंभो माथे। अरे। क्योंकि इतरो मोटो काम हो के। हाँ। दिन तो लागी। लागी। हमें डोकरो है रतन हीरा पन्ना जड़े। अरे। अन सुदामा जी कह्यो रे, अठे तो काम हो जो, अठे तो चार चार हाथों वाळा मिनख काम करे। अरे। कोई मोटो राजा आन उतर गयो। ओहो। कोई बात नहीं। हाँ। जाऊं हरूप जी ने कोई प्लोटियो हरूप जी परो देराई। अरे। पण लुगाई केड़ी गमाई। हाँ। हमें टाबर बूढ़े बारे कुण जाई भळे? ओ केड़ो काम होयो? अरे। इधर उधर वो दौड़े पांडिया, मन में होश करे करे। करे। ऐ इधर उधर वो दौड़े पांडिया, मन में होश करे करे। अरे। अरे अधर धरू के बैठी पदमणी, आव रा कंत घरे घरे। घरे घरे। मंदिर देख डरे सुदामा, देवळ देख डरे डरे। महल रे झरोखे में बैठा है ब्राह्मणी जी, हेलो कियो, यो कहूँ गोगना वेळा में फरो। ऊपर आओ रा ऊपर। हाँ, मकान नाळ में आओ रा ऊपर आओ रा। हाँ। अरे इतनी ऊंची जान कीकर बैठी? हाँ। के द्वारकाधीश कृपा कर दी। अरे। के हूँ 20 दिन रहन आयो, मन ठा है कृपा करे जकी। केड़ी करी जकी। थे नी चावो रा, मैं हाथी ने घोड़ा देखिया है, होमे होमे तगारियों झलान अपन खात नकाई, बारे नी चावो रा। अरे। अरे ब्राह्मणी जी के कहूँ काली बातों करो, डोकरे है द्वारकाधीश मेहर कर दी। हाँ। चार पधार रसिया भवन में, कंसन महल करे करे। करे। चार पधार रसिया है भवन में, कंसन महल करे करे। अरे। और सूर कहे प्रभु तुम्हारे भजन में, मित्री मेहर करे करे। सूर कहे प्रभु तुम्हारे भजन में, दाळीदर दूर करे करे। करे करे। मंदिर देख डरे सुदामा, देवळ देख डरे डरे। मित्रता तो एड़ी सही है। हाँ महाराज। एड़ो कोई दोस्त वे तो मारी मित्र ठाणो। मारे आपरी ठाणो। कई मित्र कई मित्रोलिया, ताली मित्र अनेक। अरे। अरे भीड़ पड़्या दुख बांट ले, 100 लाखों में एक। एक। एड़ी भगवान री मिताई है। हाँ। कई बड़ी सुंदर लेखनी लिखी, कोई पणियारी घड़ो लेन जावे, पग रे कोई आखड़ आई, वो घड़ो फूट गयो। अरे। थोड़ो चोक एक ठिकोरी रे मों पाणी रह गयो। दो पणियारी हागे रस्ते निकली। खमा। दो पंखेरू मरियोड़ा पड़िया। अरे। एक पंखेरू अठने पड़ियो, एक अठने पड़ियो। खमा। तो पहली वा पणियारी पूछे दूजोड़ी ने। अरे। ए भाई, अठे कोई नेड़ा कोई शिकारी रा पग मंडियोड़ा दीहे कोनी। हाँ। और इण पंखेरुओं रे शरीर माथे कठी घाव लागोड़ो दिखे कोनी। अरे। और इयों रो हां कीकर निकलियो? आ बताओ। नहीं कोई दीसे पारधी, नहीं कोई लागो बाण। बाण। अरे हूँ थने पूछूं ए सखी, ए किण विध तजिया प्राण। दूसरी पणियारी वा जिज्ञासु ही। अरे। जाणकार ही। समझदार ही। विवेक ही। हाँ। वा के जळ थोड़ो नेह घणो। अरे। पाणी हो जको थोड़ो ही हो। खमा। और इण पाणी ऊं बढ़न इण दोई पंखेरू प्रेम हो। अरे। जणो पहले पंखेरू कह्यो, पाणी थोड़ो ही है, थे पी लो। अरे। बीजोड़ो कह्यो, नहीं, नहीं, पाणी थोड़ो ही है, थे पी लो। थे पी लो, थे पी लो, यूं करते करते प्राण निकल गया है। थे पियो, थे पियो, आपणे मारवाड़ री प्रेम री भाषा है। अरे सा रो कोपड़ो आए तो धके मेहमान देवो के पहला थे लो। हाँ। पहला थे लो। जळ थोड़ो नेह घणो, लागा प्रीत रा बाण। अरे। अर थे पियो, थे पियो, इण विध तज दिया प्राण। प्राण। अरे घड़ी नहीं, ए पलक नहीं, ए आवड़े रे संवरा, तुम दर्शन बिन मोय घड़ी नहीं। पलक नहीं आवड़े रे संवरा, तुम दर्शन बिन मोय। ये तुम हो मेरे प्राण सांवरा। ये तुम हो मेरे प्राण सांवरा। ये जीवना किण विध होय, पलक नहीं आवड़े रे सांवरा, तुम दर्शन बिना मोय घड़ी नहीं आवड़े सांवरा, तुम दर्शन बिन मोय। दिवस गमायो खाय ने में, रात गमाई सो सांवरिया, रात गमाई सो। प्राण गमाया, गमाया। प्राण गमाया फिर फिरे, ओ नैण गमाया रो घड़ी कोनी आवड़े रे मोहन बाबा, तुम दर्शन बिना मोय। ये घड़ी नहीं ये आवड़े सांवरा, तुम दर्शन बिना।